डटगी मैं मेरे बाबू तै, न्यू बोली, जी मेरा बाबू न्यू बोल्या, नहीं बेटी, यो तो गुजर गया। इब और ब्याह ल्यूंगा कड़िया। मैं न्यू बोली, दो रोटी बाबू मैं तेरे खाए जाऊंगी। अच्छा। वो ब्याह कोनी करांदी। दूसरा ब्याह कोनी ना, और कोनी करांदी। फिर यो हो गया इसकी माँ का। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई, आज आपनै एक ऐसी ताई तै मिलावांगे कि आप सुणकै नै हैरान हो जाओगे। आज पहुंच रहे हम हिसार के कोत खुर्द गांव में, और आप मेरे धोरै देखोगे, ताई बैठी है जीवणी, जिसकी उम्र होगी लगभग 80 साल, और यो ताऊ बैठा है थम्बू, जिसकी उम्र है 65 साल, 64 साल। तो भाई, इतना उम्र का फर्क है ताई और ताऊ में, क्योंकि भाई न्यू कहैं, जब ताई ब्याही तो ताई का जो घरआळा है, जो पति है, वो गुजर गया था। लेकिन एक इतना लंबे टाइम तक इंतजार करना, ताऊ उस टाइम ती पैदा भी नहीं होया था। उसके बाद ताई की सासू कै ताऊ पैदा होया और फिर गाभरू होया, और ताई नै फिर आड़े घर बसाया, इतने किते दूसरी जगह ब्याह नहीं करवाया। जब घरआळां नै न्यू कही कि बेटी तन्नै और किते ब्याह दे, तो ताई नै कह्या कि ना बाबू, चाहे तो उड़ै जाऊंगी अर ना तै तेरे बारणे आगै रोटी खाऊंगी दो। तो भाई देख लो, ये म्हारी ताई अर म्हारी दादी अर किसी महिला होया करती, कितनी सहन शक्ति इनमें होया करती, क्यूकर ये परिवारां के बारे में सोच्या करती, माँ बाप नै जो कह दी, वा ए बड़ी बात होया करती, कितना सम्मान रख्या करती। तो भाई सोच के भी न्यू हैरानी आवै है। जिसे आजकल का टाइम देखे तो आजकल का टाइम है जो ब्याह शादी है, गुड्डे गुड़िया का खेल मान रहे हैं, ले है दूसरी जगह करवा लें, फिर तीसरी जगह करवा ले है। लेकिन वो टाइम भी होया करता कि इस ताई नै इतने साल इंतजार करया कि जब तक ताऊ गाभरू होया, और पहले न्यू इंतजार करया कि पैदा होया, जब तक तो पैदा भी ना होया था। बाकी सारी बात इन तै पूछेंगे। ताऊ राम राम। राम राम। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम, राम। साल की का ब्याह हो गया था मेरी ताई का? 14 साल की थी। 14 साल की। हाँ। फिर 14 साल की नै घाल दिया करते पहले? नहीं, 2 साल पीछे घाल लिया करते। अच्छा। हाँ, शादी हुई थी। फिर वो मेरा ताऊ कद गुजरया? ब्याह तै एक महीने बाद गुजर गया। जब ते तो घाली भी कोन्या थी? घाली कोनी। अच्छा। और ताऊ उस टाइम ते आप पैदा हो गए थे? मैं फिर एक साल, उसका मरना के एक साल बाद पैदा। पैदा होया। हाँ। अच्छा। हाँ। तो मतलब उसके बाद एक साल पीछे आप पैदा होए, फिर आप गाभरू भी होए, हाँ। और जब ते मेरी ताई नै किते ब्याह ही कोन्या करवाया? ना, अपणा घरां बैठी रही। बैठी रही घरां। हाँ। और भाई देखो, मैं तो एक चीज और मानू हूँ इसमें, ताई का तो न्यू देखो कितना लंबा वो है, इस समय का इंतजार करया, लेकिन जो करीब आजकल के बालक है, माँ बाप की मानते कोन्या। ताऊ भी गाभरू होया, तो ताऊ नै भी माँ बाप की मानी, और ताई तै फिर दोबारा शादी करी, लत्ता दिया ताऊ? नहीं, माला डला ली। माला डाली। हाँ। तो ताऊ नै भी उस चीज का वो ना करया भी ना, तो आजकल आले तो सीधे नाट जा ना, मैं तो कोन्या करूँ। तो भाई इसमें ताऊ और ताई का दोनों का ही देख लो, ताऊ है 64 साल का होया है और ताई 80 साल के लगभग होगी है, तो इतना उम्र का फर्क है। लेकिन जिस प्रकार तै ताई नै इतना लंबा संघर्ष करया, इतना इंतजार करया, तो ताई तै हमनै बात करी, आज ताई के मौज हो रही है, तीन छोरे हैं, पोता पोती हो रहे हैं, एक छोरी है, छोरी के भी बालक हो रहे हैं, बढ़िया सब क्याहें के ठाठ हो रहे हैं। तो ताई एक बात बताओ, आपने दूसरा ब्याह क्यों ना करवाया? कोनी जी करया बेटी। अच्छा, वो बताओ ताई, हंसो ना। ना, हंसदी कोनी। नाटगी मैं मेरे बाबू तै, न्यू बोली, जी मेरा बाबू न्यू बोल्या, नहीं बेटी, यो तो गुजर गया। इब और ब्याह ल्यूंगा कड़िया। मैं न्यू बोली, दो रोटी बाबू मैं तेरे खाए जाऊंगी। अच्छा। वो ब्याह कोनी करांदी। दूसरा ब्याह कोनी ना, और कोनी करांदी। फिर यो हो गया इसकी माँ का। फिर अलग अलग होंदा होंदा ही छोटा ढाल का अपणा मैं आण लाग गई अड़ै। सामान धर जांदी, मेरी नणद सासू बरत लेंदी, मेरी नणदां का और कुसा ब्योंत था। मेरी सासू दे दे के उनकी टोर देंदी। पुण्य होया वो मेरा। फिर मेरा ताऊ उस टाइम पे तो फिर 2-3 साल का, 3-4 साल का होगा। ले ले, you new हो गया था, अच्छा चालण जोगा जू ही लग गया था। तेरे दादा ये थी रेहड़ी में, कुम्हार की रेहड़ी में बिठा के ले जान। अच्छा। न्यू हो गया था नी जी, हांडण फिरण जोगा जू ही जाण लग गया था, इतने मैं घर ही रहेंगी। अच्छा। हाँ, इतने कोनी आई अड़ै। तो फिर गेल्यां तो मेरे ताऊ नै ले जाता मेरे दादा? गेल्यां ले जी करदा ही थी। और गेल्यां आप जाता? हाँ, और गेल्यां आप भी जांदा, और कुम्हार जांदा रेहड़ी लेके। अच्छा। हाँ, और जू ही ल्यांदे फिर ये। अच्छा। फिर मैं बेटी, अच्छा बसदा ठाड़ा घर है मेरे बाबू का भी। सामान ढो गेर देंदी आड़े लेके, वहाँ सासू नणद जितनी होंदी नी फूफस, सारियां दे दे टोर देंदी। न्यू को सही टेम चल गया, जब मौज कहल कोनी हुई मैं कदे भी। फिर ताई जुकर पहले आप शुरू में आई थी उस टाइम पे, एक महीना ब्याह ना होया था, मेरा ताऊ गुजर गया था वो। हाँ, हाँ। तो ऊं तो घर के दोबारा भी ब्याह कर सके थे। ब्याह तो वो कई बार कर देती नी, मैं को मैंने कराया तो कोनी फिर। आप नाट गए। और मैं न्यू बोली, थारा खाए जाऊंगी दो रोटी, तार मैं नहीं कड़ियां, मैं न्यू कोनी कहंदी, मन्ने ब्याह दियो। जाऊं तो कि जे मैं ओड़े जाऊंगी, नहीं तैयार है बाबू, मैं तेरे दो रोटी तेरे बेटे खावें, जड़े दो रोटी मैं खाए जाऊंगी, इसा तेरा काम करे जाऊंगी। न्यू ब्याह ब्यूह की ना सोची एक भी, मैं भोड़ के ब्याह दूंगा। मानी तो कोनी मन्ने। अच्छा। हाँ। और ताई कौन से गांव की बेटी हो आप? मैं हरनामसिंह आले खेड़े की। अच्छा। और वहाँ में दमतैन के बसंदे हाँ, बड़ा गांव नहीं है दमतैन। नैना की बेटी है? हाँ, हाँ, नैना की। नैना की बेटी। हाँ, नैना की। तो ताई फिर मतलब ये आप तो 80 साल के हो गए और मेरा ताऊ भी गाभरू है। फिर रह जाएगा, सारी चीज की मौज हो रही है। ताऊ के अच्छे तो तीन बेटे, तीनों नौकरियां पे लग रहे इसके। हाँ। अच्छे बालकां आले हो रे, दोआं के तो छोरा छोरी हो रे, बड़े बड़े के तो, और छोटा का ही भागा हो जाएगा। बताओ क्यां की कसर रह रही है? अच्छी बेटी का मौज हो रही सारी बातां की, चार बालक के चारों मौज तो हो रहे हैं। बता के कसर छोड़ी राम ने। और ताई मतलब जो ताई तो मेरा ताऊ पैदा भी नहीं होया था, तो न्यू था भी पैदा होएगा ना होएगा। वो तो देखी जाए ले राम ने, नहीं दे जे देखी जाए के बने फिर तो। वो बैठी रहे पूरी उम्र घर आए। मन में रह जांदी, दो रोटी मैं तेरे खाए जाऊंगी बाबू, मैं ऐसा तो काम भी करूंगी। नहीं बोल्या ना तो मैं तन्ने खेत में जाण दूंगी। और देख ले तो भी नहीं ब्याह करांदी जे घरां बेसंग रह जाइए। मखा वो तो देखी जाएगी, टेम आण दे बाबू, यो हो गया फिर। फिर मेरा सुसरा ले जांदा इतनी कुम्हार की रेहड़ी में छोटा ढाल की ने बिठा के, मैं छुट्टी का, मेरे बाबू का भी ठाड़ा घर सै तो मैं बसदा खांदा। इतना सामा ल्यांदी, नणदां ने, फूफसा ने दे दे के टोर देंदी सारी। तो भाई एक बात बताओ, देखो मतलब वो भी सहन शक्ति की बात है कि इतने समय तक न्यू कहा करे कि लुगाई अगर बसाण पाओ ना तो उजड़े होए घर ने भी बसा दे। क्योंकि आपने सुनी है सावित्री सत्यवान के बारे में कि सावित्री है सत्यवान के प्राण यमराज पे ते भी ले आई थी। तो ये हमारी ताई अर हैं, लेकिन आज का टाइम देखा और उस टाइम का टाइम देखा तो बड़ा फर्क है। ज्यूकर या ताई इतने साल इसने लिकाड़ दिए, पहले बच्चा पैदा होया साल पीछे सासू के, और उसके बाद फिर ताऊ पायां चालण लग गया, छोटा चालण लग गया, फिर आण लगी ताई उसके बाद। छोटा का। और फिर ताऊ जब गाभरू होया, फिर बच्चे होए। बच्चे होए। तो भाई इतनी सहन शक्ति आज के बालकां में तो कोन्या। और या बात ताऊ की भी है, क्योंकि अगर आजकल के छोरे होते तो नाट जाए कि भी इतनी उम्र की गेले मैं तो कोन्या ब्याह करवाऊं। है तो? हाँ, नाट सके तो। नाट सके ना तो। फिर मेरे भी नहीं होगी, इसे ने नहीं करा तेरे की, तो भी मन्ने भी देख लिया, फिर इतने दिन इसने अपना दिल थम्या तो मन्ने भी रोक लिया। ए तो ज्यूकर आपने सोधी संभाली, तो आपने तो फिर न्यू भी, हाँ, ये तेरी पत्नी है, न्यू बेरा पट्या होगा। हाँ, फिर तो बेरा पटेगा, मैं 10-12 साल का हो गया। 10-12 साल का। हाँ। मतलब हो गया, पैदा होता ही ब्याह कर दिया। पहला ही हो गया वो तो, पैदा होने तै ही। मतलब भाई देखो, एक तो आपका वो टाइम था जिस तरह तै, मतलब, हाँ। पतिव्रता स्त्री। हाँ, हाँ, एक आज का टाइम है, कहीं ना कहीं मजाक हो रहा है इस ब्याह शादी। नहीं, आजकल तो हर एक आदमी रह नहीं सकता इस तरह। हाँ, मतलब इतना लंबा टाइम के गुजार सके। मेरे पास नहीं, मेरे पास ऑफर भी आए दो चार दफा, जिस तरह आपका हो नहीं, मखा ना, मैं तो नहीं करांदा। मैं जींद रहा करदा उस टाइम। एक दो आदमी ने कहा मेरे ते, बोले, उम्र का बहुत फर्क है यार। मखा रह जाएगा फर्क है तो, कि उसमें किमें कमी तो कोनी। ये जिसने इतनी काली काटी, उसने धोखा देने का मेरा भी फर्ज नहीं। आप के काम करो ताऊ? इब तो ठाली रहूं। अच्छा, पहले के काम करया करते? पहले मैं टायरां का काम करया करदा। अच्छा। पुराने टायरां का, प्लाई का, कट का, टायर पंचर का, जिस तरह बाकी रशियन ट्रैक्टर एक आधा ल्याके बेच्या करदा। और खेती के सहारा उरे खेत। मारू एरिया था, उरे कुछ नहीं था खेती में। और तो ज्यूकर आप बैठा करते, आपके दोस्तां में जाया करते उस टाइम पे जवानी में, तो हांसी भी करते होंगे, कहते भी होंगे, इतनी बूढ़ी है तेरे ते। करया करदे। न्यू तो एक दफा एक भैंस लेवदा मेरे पर, तो मैं बोल्या, यार, थोड़े पीसे लावे। वो बोल्या, थोड़े कोनी यार, चाहे तेरी माँ ने पूछ ले। माँ ही बना दी थी। मैं बोल्या, अरे माँ कोनी यार, तो माँ बोल्या, अच्छा भाई साहब, मन्ने पता कोनी था। सारी ये बात चल्या करती। नहीं, दूसरे ने तो महसूस होगी कि अंतर इतना था। मेरी ताई कै साल बड्डी ताऊ? या है 15 साल बूढ़ी। मतलब एक जनरेशन का गैप आ जाए, अगली पीढ़ी आ जाए है। जवान हो जाए 15 साल का तो। हाँ। ये 15 साल का ये पोता जवान नहीं हो रहा। तो बोलण वाले की भी गलती कोनी थी उते। नहीं, वो भी सही था, फिर हम भी अपनी जगह पर सही थे। हमने तो जिस तरह बूढ़े बडेरियां की बात सुनी थी, हम तो उस रास्ते पर चले। हमने ये गलत लग गया, जे शादी करावां इस न्यू फिर या कहाँ जावै रे? जिसने इतना लंबा टाइम इंतजार करया। वो तो फिर पीछे तो गाली भी मिले। आप बरगे समझदार भी कहें, "देख ले भाई, इसने तो इतनी कष्टी काटी और इसने धोखा दिया।" फिर इसा ना तो म्हारे बूढ़े थे, ना हमने इसा कोई सीख्या काम। तो पहले यो भी था ना कि जो माँ बाप ने कह दिया, वो कह दिया। हाँ, बस। जो माँ बाप ने कहा नी भाई, यू काम सही है, यू करोगे तो ठीक रहोगे, नहीं तो अपनी बेइज्जती होगी। हमने वो ही करया जो हमारे माँ बाप ने कहा। तो जुकर ईब आली पीढ़ी है, ईब आली पीढ़ी पहले अपनी जिंदगी ने देखे भई हम सुखी हैं तो ठीक है, जुकर ना पहला पीढ़ी है, जुकर मेरी ताई अर थी, ये पहले परिवार ने देख्या करती। ये तो परिवार ने देख्या करते पहले तो। हम भी जिस तरह बड़े बुजुर्ग की सलाह ले बिना हमने कोई काम नहीं करया करते, उनने पूछ के करया करते। जे सही होंदा, वह सही है, कर ले तो करया करते, नहीं तो हम बिना पूछे कोई काम नहीं करया करते। आजकल आले तो बतांदे भी नहीं हम के करां। जे कड़ियां बाहर जाएंगे तो न्यू पूछांगे, "कड़ै गया था?" "ऐड़े था।" वो जगह का नाम भी नहीं होंदा। और तो देखो, जुकर कह्या करे भई एक लुगाई बसाण पावै तो उजड़े होए ने बसा देवे। हाँ, ये तो बात सही है। ये तो उदाहरण अपने कई कई जगह मिल जे हैं ऐसे तो। आदमी नहीं बसा सकता, बल्कि जितनी तकलीफ लुगाई काट सके है नी, तो इंसान वो कोनी कटे इतनी। क्यों, दर्द का फर्क है आदमी का और लुगाई का। भूखी रह के भी अपने बच्चों का टाइम पास कर सके। तो ताई, कदे आप तै नी कही, आप जाया करती, आपकी डब्बण फेट्या करती, कह्या करती कि मैं के कह्या करदी भई, मैं न्यूए कह्या करदी बेचारी, आए वो तो कह दो यार, कदे ले बालक जामेगा और कदे उपरान होगा। मैं न्यू कहंदी, फिर तमने के सोचो, तो मन्ने बेरा है। जाम जेगा, हो भी जाएगा उपरान। और मेरा बाबू का भी घर अच्छा खानदान है। अरे जुकर ताई आड़ै आया करती, तो आड़ै नी दरानी जिठानी किमे कह्या करती? दरानी जिठानी मेरे कोई थी कोनी, मेरे तै कहण आली। अच्छा, वो लुगाई लुगुई किमे बात चलाया करती, कद होगा? लुगाई लुगुई सुथरी ढाल तो चाहे पूछ लेंदी। I knew cooker पसंद आई तेरे या बात है, तो बैठगी जमा घरां के भई यो होगा उपरान मैं जो ही जाऊंगी, इतना मैं जांदी नी कड़ियां। माँ वे भी न्यू लिखी थी भई जो सी लिखी हुआ तो बनाएगी। माँ मैं कहल कोनी फिर। इसी इसी बात तो चले करदी सब का। दें तो मैं ठीक ठाक रही बेटी, मैं कोई कहल कोनी हुई, ना मैं ईब कहल। ताई जुकर वो मेरा ताऊ गुजर गया था एक महीने पाछे, तो फिर इनने आपके ससुराड़िया ने न्यू नी कही दूसरी जगह ब्याह कर दो, म्हारे तो छोरा कोन्या है। ये के कहवें भई बेचारे जी, मन्ने कोनी मानी, ये न्यू के कहवें भई, न्यू बोले ले दे तो दिया जे राम ने, म्हामें नाटदे कोनी, इनती भी आए कही थी। ये मेरे ताऊ और कै भाई हैं? तेरे ताऊ और तो दो ही थे। एक तो वो भी गुजर गया था। गुजर रहा, वो भी गुजर गया ना, जो ही तो तीन थे। अच्छा। एक इससे छोटा है। एक बाद में भी होया था वो आपका? बाद में भी होया। हाँ, ये शुगर वो गुजर गया। अच्छा। ये मड़ा मड़ा दिखे। उस छोटा का ना की लड़की है, एक लड़का है, वो भाई बैठे। अच्छा। जे ते तो। तो मतलब उसका, मेरी दादी का भी एक का छोरा था, वो जो उसका तो आप ब्याहे थे, वो ही गुजर गया था। वो ही गुजर गया। एक तो इनका भी कुछ कोनी रहा था उस टाइम पे तो फिर? रहा कड़े था, जो छोरी छोरी रह गई थी बस, और के रह गया था इनका। और मेरा ससुरा सासू भी भागे आले थे। देखो, पहले ऐसा होया करता कि पालने में ते रिश्ते कर दिया करते, छोरा होता चाहे छोरी होती। पालने में, पालने में अगर छोरे भी आज तक छोरी म्हारी बहू होगी, होगी। तो रिश्ते कर दिया करते और वो सर्वमान्य होया करते। बड़े हो गए तो बालक भी न्यू नहीं कहा करते कि भई ना हमने उड़ै कोन्या जाणा, चाहे छोरा होता चाहे छोरी होता, क्योंकि माँ बाप, समाज, वो सब तै बढ़ के होया करता, ना कि अपना आपा। ईब अपना आपा सब तै बढ़ के हो रहा है। ईब समाज भाड़ में जाओ या फिर माँ बाप भाड़ में जाओ, लेकिन अपनी जिंदगी सुखी है तो सारी चीज सुखी है, ना तो कोई नहीं। है तो कि आप तो देखो समाज में जाओ भी हो। नहीं, पहले वाली तो कोई बात नहीं रह रही बेबे। जावां हाँ, मैं पंचायत में भी जावां हाँ, समाज में भी जावां हाँ, और ये केस भी देखां हाँ। छोटी छोटी बात पे रिश्ते तोड़ लिए। पहला तो न्यू सोच्या करदे, तंगी में भी न्यू सोच्या करदी, भाई निभाओ जहाँ तक निभ, टूटने में तेरी भी बेइज्जती है, अगले की भी, म्हारी भी। इस चीज नहीं भी कोई सोचता कोनी। मतलब पूरी जिंदगी न्यू लिकाड़ दिया करते कि माँ बाप की बेइज्जती होवेगी। हाँ, पूरी जिंदगी लिकाड़ दिया करते, फिर ऐसा काम कोनी करया करते। आजकल अपना स्वार्थ के लिए कुछ भी कर सके। कुछ भी करें। पहले न्यू कहा करते भी ब्याह शादी है ना, गुड्डे गुड़िया का खेल कोन्या है, फिर आज के टाइम में गुड्डा गुड़िया का खेल बना रखा है। एक जगह तै तोड़ के दूसरी जगह और दूसरी जगह तै तीसरी जगह, आणै कोना लगाते ना। पहले छोरी दुखी होती, फिर भी न्यू अपने माँ बाप कान्या देख के ना, समाज कान्या देख के ना कि तेरे माँ बाप की बेइज्जती होवेगी, समाज के कहवेगा, तो भी टाइम गुजार लिया करती। सासू ननदां के सहारे, देवर जेठां के सहारे टाइम पास हो जाया करता। और देखो, एक चीज और भी है भाई, अक ताई ने जो अपनी जवानी थी, वा इंतजार करते करते लिकाड़ी भी ताऊ कब, वो कह्या करै ना, एक कहावत आपने सुनी भी होगी, बोल्या, "कद मरी सासू और कद आई आंसू।" ताई रुको। सही बात। तो वा चीज आपने सुनी भी होगी। जब ती ते मतलब ताऊ पैदा भी नहीं होया, लेकिन ताई का इंतजार है जो इतना लंबा रहा। और हमने है ना, देखो, रास्ते में कई जगह बात करी, पूछी, तो कहण आले न्यू कहवै हैं कि या देवी है, देवी का रूप है ताई, जिसने भाई इतना लंबा इंतजार करया और फिर जब ताऊ गाभरू हो गया, फिर अपना घर बसाया। तो भाई बड़ी बड़ी बात है। तो या एक समाज में एक शिक्षा है कि ये भी म्हारी दादी ताई, ये भी महिला होया करती, ये भी किसी की छोरी होया करती, जो इतना लंबा टाइम भी गुजार दिया करती, अपने माँ बाप की इज्जत कान्या भी देख्या करती, सासू ससुरा की इज्जत कान्या भी देख्या करती। और ये सिर्फ छोरी छोरियां पे कोन्या, छोरां पे भी है। ताऊ ने भी मतलब अपने माँ बाप की मानी, ताई इतनी बड़ी है, फिर भी या चीज़ देखी भी जब इसने इतना लंबा इंतजार करया तो मन्ने भी धोखा नहीं देना चाहिए। तो भाई आप ज़रूर बताइयो कि ताऊ और ताई के बारे में आपका के कहना है। आज के समाज में इसा कोई कर सके है? मेरे ख्याल तै तो नहीं कर सकता। ये पहले की म्हारी दादी ताई थी, पहले की महिलाएं थी, जो इनमें बड़ी सहन शक्ति थी, बड़ा इनका जीवन का संघर्ष रहा करता और ये काम भी खूब करया करती। ताई, फिर एक बात तो बताओ, मेरे ताऊ ने कदे दुखी तो नहीं करे? ना, काल कोनी करी बेटी। काल कोनी करी? जमा ठीक ठाक राखी। अच्छा। और खेत का भी आपे कर लेंदा, जांदी नी मैं वारी सी रोटी राटी लेके। थोड़ा घणा तो चाहे कराया ही, नहीं जे न्यू कहंदा, "रहण दे, मैं तो आपे कर लूंगा ये।" और ना ही मन्ने बहू बेटे काल करदे। इसी बहू भाग आली यार, इसे बेटे जाए मेरे भाग आले। काल कोनी, मैं इसे पोता पोती हो रहे हैं। और भाई, अगर मतलब उस टाइम पे अगर वो ताऊ नहीं गुजरे होता तो आज ताई पड़पोते आली होती। हाँ, हाँ, वो जिंदे हुए। क्योंकि ताई की जो उम्र है, हमने देखी है 80-80 साल की, हमने पड़पोते आली देखी है। हाँ। लेकिन भाई, ताई के संघर्ष ने सच में सलूट है कि भी ऐसी महिलाएं भी होया करती। तो भी तस्वीरां ने शेयर कर दियो और ज़रूर बताइयो कि आपका के कहना है।